साथ करेवाळ बापू ज्योत, सेवा ज्योत यूट्यूब चॅनल, नाम? अरुण महाराज। अरुण महाराज, रेवाळ रहाळपट्टी तांडा, या बेथाने आपण प्रतिसाद किदे, उंदुरो खूप खूप धन्यवाद, उंदुर आभारी छा। साऊंड सिस्टीम वाळा भाऊ, उंदुर बी आभारी छा। वा, वा, वा। एक number sound system छ। मुंडो होता रे, जैसे तेल गिल लगा। दूसरी वेळा आया तो नाम लिया नी हाती आता रो, उठो तो मुंडो दखा। हाव, तारो नाम का तो हम कती। हाव नी। हाव। अन अबे थानी मारी याडी भेना, मारा बापू बेठे। थंडीर माई। थंडीर माई बेठे। थंडीर, थंडाचं काय कोई? थंडी छेनी। थंडा दिसारो जरा ज्यादा। तमार बी म मने कंती तमार आभार व्यक्त करू छु। हाव। आणि दी भजन सुरुवात करू छु। वा, वा। आम्हाला सुंदर महाराज भजन बोलो। एक नंबर। बरोबर छ? वा। नायक आबे लोक आपण कळोच कोनी। कोनी कळो। आणि वो संत के माऊली। काही के? ज्याले कळाला, हाव, त्याले मिळालाच नाही। हाव नी। आणि ज्याले मिळाला, त्याला कळालाच नाही। देख પછી। असो भजन लागच। हाव। बरोबर छ? जेन मळगो, वोन कळोच कोनी। कोनी। आणि जेन कळगो, हाव, वोन मळो कोनी। देख। पछा विचार आपण करा। करा। मळो केना? केना? हो? वा, वा, वा। मळो आपणेना। हाव। पण कळो कोनी। कोनी कळो। कळो उचर लोकून। हाव। पण मानव जन्म मळो कोनी। हाव। पण ज्याले मिळाला त्याले कळाला नाही, ज्याले कळाला त्याले मिळालाच नाही। बरोबर छ? हाव। પછી मानव जन्म आपण कळगो छ। हाव, हाव, हाव। नाही तर विचार करू नये। वा। गावडी। हा। आड। गावडी। आड। आड। हाव। पण दुधेर धार सरळ। सरळ। हाव। बळद आडो। आडो, पण तिपणेना सरळ। सरळ। हाव। मनक्या सुदो। सुदो। पण कती सारो आडो। आडागुडा, आडागुडा। हाव, मनक्या सुदो। हाव। पण वळो कती कती। पण कती वळो छ माऊली। हाव। बरोबर छ? हम छेनी वळे। हम तिन्ही छेनी वळे। वळो कोण छ? उत्तम महाराज। का केरो छो? अपावत कोनी केरो। कोनी काई? मनक्या सुदो। हाव। पण कती वळो। कती छ काई? बरोबर छ? हाव। आणि वो जे रानेर जंगलेर प्राणी जो आडे छ। आडे छ। पण सुदे छ। सुदे सट छ। हो? हाव। का केरो छो? हा। पछे? हा। आम्हाला माऊली तो के। वा, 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 वा। आपण पहिल्यांदाच खान। हाव। बरोबर? हाव। दुसर स्वेदच खान। हाव। उदबीच खान। तिसर स्वेदच खान। आणि चवथ जारच खान। आणि पाचवी। हमने काय म्हणत, तमने बोलायच की हम कशन का? पाचवी खान कोणास? तमने महाराज मला। और नाम, बरोबर। हम केन काही के दाचा। हाव। देह पाच के माऊली। हाव। स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण, पाचवं ते अधिकरण, हे मेन। पण इंदुर उपजर के तो पुन्हा पाच, म्हणजे 10। बरोबर छ? राईट। ये पाच, वो पाच। 10 वेगळे। जो खाणी ये पाच, वो पाच। पाच। खाणी ये पाच, वो पाच। वो पाच। हाव। पण आपण कोणसे खाणी जन्म लिदे छा? हाव। वाणी पाच। हाव। उपवाणी पाच। वा, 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 वा। पण आपण बोलरेचा कोणसे वाणीती? हाय देखा। ई देखा। आपण जे वैखरी वाचा छ, हाव। येती बोलरेचा। राईट। तू बोली चाहे को, ऐसी बात बोलिए बंदा कोई न कहे झूठ, ऐसी जगह देख के बैठ कोई न कहे उठ। उठ। हाव। आणि हू जागा दिठे, हाव, संत। वा, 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 वा। काही गरज रहो। काही गरज। पंढरपुरेती आताणीन भगवान सायऱ्यार सोवाळो करच। हाव। पंढरपुरेती आताईन भगवान मीराबाईरो जेरेर पेला पचावो छ। काही गरज येती वर। पंढरपुरेती आताईन भगवान सखुबाईरो धोणो धोवो छ। देख, देख, देख। हो? हो। वो ताकद उंदूर माई र। शाबास। आणि माऊली केच ना, हमारा उडी विषय निकळो की देव पाहावयासी गेलो आणि माझा मीच देव झालो। देव झालो। देव देखेन गो तुकाराम महाराज। वा, एक नंबर। हो? हा। पण वरू देव हेगो। देख। वो किमय आपणे छेनी। छेनी। पण आपणे मुंडेर माईती पवित्र वाणी लोक आपणे बलावच कसे सारू बा मती वागे तो वसो आपण केवसो। हाव। पण एक मनक्या जर सदरगो, पण आज तम नायक गाडीम सामळे। हाव, हाव। जत म कालेन भजन किदो, वा, वा। वतेती तमार देखत फोन आयो कोनी? हाव, आयो, आयो। अमरावतीती देवा फोन आयो। हाव। हो। वो तांडेर माई फक्त एकेच मनख्यान कोतो म, मको तम अतरा मनख्या बेटे छो, फक्त तमारा अतरा मनख्यार माईती फक्त एकच मनख्या दारू छोड दो। बस। 5000 मार कन दिनो। राईट। अन वो मनख्या मन कालेन फोन आयो की दारू छोड दिनो और 5000 रुपया फोन पे नाख्या। एक मनख्या सदर को भजन जे वतने ती आपणो छूट गो। बस, एक भजन। बस। कर ना गजेर महाराज। हा। का केरो छूं? हा। जर आपणे कनती एक मनख्या सदरतो वे तो भजन। वा, वा, वा। बरोबर छे? हा। नी तो काई मतलब छे? काई उपयोग छे भजन कर? हा। अब आपण का बा नवीन पिढी छे तारा। हा। याडी उंदून का की तम आछो वळण लगाओ, हाव, हाव। बेटा बोडीन आछो वळण लगाओ। वा रे वा, वा। ये वात जर न किया तो समाजेम बढती रही। हा, कुण केवाळो समाज? कुण केवाळो छे? हाव। बरोबर छे? केर आपणो काम छे। हाव, आप तो घर घर नायक वेगे छे, तो का केरो छूं म? मार भजन को? ए प्रेम, ए कोई मानो, न मानो, मार केर काम छे। ए कोई मानो, न मानो, मारो केर काम छे। मानो, मत मानो, मारो केर काम छे। कोई मानो, मत मानो, मारो केर काम छे। कोई मानो, मत मानो, ए कोई मानो, मत मानो, मारो केर काम छे। ए संत तुकाराम के गो वाणी। ए हा, हा, हा। छपरी से देख दिया वो अबे धनी। ए कोई मानो, मत मानो, मारो केर काम छे। ए कोई मानो, मत मानो, मारो केर काम छे। मारो छेनी संत लोक समजान के, कोई मानो, मत मानो। मारो केर मारो केर काम छे। बरोबर छे? वा, वा। और एके जागे पर कीर्तन वेगो। वेगो। तुकाराम महाराज आवगो। हा, हा। बरोबर छे? पाणी भाटा फेकरो छे। एक। एवढी नामदेव महाराज ठो ठो बुंबडी माररो छे। हा, हा। अन लोक केरे छे हानू काई कर काई मेल छे भा? बरोबर छे। हो। अरे जो काई पाणी भाटा डुबरो छे, ई सारी जग डुबरो छे। हाव। नामदेव महाराज बुंबडी मार मारन केरो छे, अब तरी जागो। जागे तयार छेनी। हाव, हम भंडेम सो जारे छा। हम सो जारे छा। हाव। वो देखो याडी, वो। वो याडी, शाले वळवळ सुते। शाले वळवळ सुती छे। का केरो छूं, ई म कोनी केरो, मार मुंडेर वात छेनी। छेनी। का? हा। हे पंढरपुरेती आयो विठ्ठल। ओ मीराबाईन दिनो सवाल। हे कोई मानो, मत मानो, मारो केर काम छे। कोई मानो, मत मानो, मारो केर काम छे। नायक, हो? जना विचार करे सरीक वात छे। हाव नी, हाव। हो, भगवान सायरियार सोवाळो कीधो। कीधो। भगवान, हाव, सायरियार सोवाळो कीधो। वा, वा, वा। वो तो आयो। आयो, आयो। पण कुणसो रूप लेताणी आयो? कुणसो? जे सायरियार काई नणद, नणद, नणदेरो रूप लीधो। नणदेरो रूप लीधो माऊली। हाव। अन नणदेरो रूप लेताणी भगवान वाटो म जर खरोखर ये रूपे चलेगो। चलेगो तो? तो मन वळख ली। हाव। पण नणदेरो रूप लीधो। वा। अन नणदेरो रूप लेताणी सायरियारो सोवाळो कीधो। कीधो भडा। केरो? सायरियारो? सायरियारो। हाव। हाव। अन एके टाइमे ना बेसगो। बेटो। बेसगो। हा। मिनाको वेगो सायरियाना। वा, वा। जन भगवान नणदेर रूपेर माई छे तो नी वळखर। हवनी, हवनी। आवगो। अन वोर माथो वायन लगो। वा, वा, वा। केरो? सायरियारो। माथो गुतेन लगो। जन सायरिया की बाई। हो। थार अतरी मा पर माया। हो। ऊ केला काई बाई वेंडी छी। हवनी। हो। हा, हा। तू मार भोजाई छी। भोजाई छी केलागो। हो, मार भाई घर छी। छेनी। मार भाई छेनी घर। घर छेनी। हाव, हाव, हाव। करताणी न, हो, म तारे सारू आई छूं। वा, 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 वा। जना, हाव। वो तो भगवान, वो गीतेर स्वरूप को याडी हो, काई को गीतेर स्वरूप एम लीधो। हाव। हाव। हा, हा। ए नणद भोजाईरो नातो, नणद भोजाईरो नातो। पछ माऊली को, भगवान आहे नी काय? हा। आवच। आवच, आवच। कौन कहता है भगवान आता नहीं? देख। मगर नाम द्रौपदा के जैसा कोई बुलाता नहीं। बुलाता नहीं। कौन कहता है भगवान खाता नहीं, मगर नामदेव के जैसा कोई बुलाता नहीं। कोई खिलाता नहीं। हाव। भगवान खावई छ। हाव। अन आवई छ। आवई छ। पण भाव पक्को चावच। पक्को चावच ना। बरोबर छ? हाव, हाव। हा। हा। का केरो छ? हा। ए जना बाई ना देखे छाना बिना रे। ए मोदी रे देखा सेला बिना रे। ए असो छ रे आपलो नाथ। पण विचार करो, वतेती भगवान आता है, भिया नामदेव भिया सायरियार सोवाळो करो। सोवाळो करावच। हमारी याडी चलेगी, हम याडी बापेर सेवा लारांग। राजू राठोड पापा तांडा, इंदेर सामती 51 रुपया सप्रेम भेट छ, धन्यवाद। वा, वा। का केरो छूं? का? पछ हमार ऊ छेनी। छेनी हमने। हो। हो। म तमारी एवढी वात कोनी केरो। कोनी केरच कोनी। हमारा तेर वात कुछ भी है। हो। माऊली, माऊली नाम बी कोनी आरो मन। हा, गंगाराम माऊली। गंगाराम माऊली। आपण नाम लेतानी आपणे पेक्षा मोठे छो। माऊली, हमारा नया डोकरा मरगो। तीन बेटा। देख। ईमानदार, तीन बेटा, तीन बोडी। अब वो हमारो नायक मरगो, पावसाळेम सोयाबीन काढे टाइम। हा, हा। चक खेतारी बेटा बोडी। चक चले गेलो। वो डोकरा कना मरगो केनी मालूम छेनी। पत्तो छेनी। पत्तो छेनी। हाव। अब वो डोकरा मरगो को कना केनी मालूम छेनी। हा, हा। डोकरा जुकाई सुतो तो घरेर माई। जुज पडो वेरो। हाव। करडो थट। सांगणा छिचा पर आये। हा। तीन छोरा, तीन बोडी आये। हाव। डोकरान हलाय, डोकरा हुई छेनी, चुई छेनी। डोकरा mobile switch off. डोकरा वेरो याडियो करडो थट। थट। डोकरान वठाड रे। हाव। अब वो डोकरा परभाती ये खेतेम चले गेन, परभातीच मरगो काई को। काई होते विचारो? नामदेव या डोकरान लुकाई बसार। डोकरा सरळच होगो रे जाव, म्हणजे कडक हेगो नी हो। पछ लोक जमा वेगे, काई वेगो, काई वेगो, डोकरा चलेगो, चलेगो, चलेगो। हाव। डोकरा काई बराबर नवे नी। हाव नी। पण लोक डाये साडे नामदेव भिया सरीके, माऊली सरीके। हाव। भाई, एक काम करो, डोकरान केला को कोकरा चलेगो, काई मालूम छेनी, हा, हा। पण घी पी लाव। लाव केला। ये डोकरान जसे को मसळ नरमो करून बसारो। हाव। अब वो जिमे तिमे ती पावशेर घी लाय नायक। हा। डोकरान लगाय। लगाय, लगाय। डोकरान मसळे। डोकरा आंग काई हानू करेन जाव। हाव। करडो थट डोकरा। करडो थट। का केरो तमेन म की केरो कुण छ जगेम। हाव। अब डोकरान नायक हानू बसारे। बसारे, बसारे। डोकरा याडियो धडेन बी सुद्धा बेसेनी। काई बेसे? कु बेसियो? अब करडो थटी। करडो थटी कोण बिचारो? पछ अब ये तमार सामू तरी सिमटेर घर छ। हाव। पण उत्तम महाराज मालूम छ, हमार सामू सारी धुळेर घर छ। धुळेर, धुळेर। खरो वात केरो म्हणजे। हाव। माऊली आमेले छ हमार सामू। हाव। पछ काई किदे वो डोकरा हानू भिया नामदेव भिया हानू रुमाल बांधे। हाव। यार ती जो को भीतेम खुटी ठोक दिने। ती खुटी ठोक दिने। खुटी ठोक दिने हानू। हाव। अन रुमाल बांध दिने। बांध दिने। अन डोकरा हानू अडकान बसार दिने। हाव। अब बांध दिने भिया। हाव। पछ अब डोकरी जो को हानू लिदी। घुंगटो काढी। घुंगटो काढ मेली हानू। हाव। डोकरी। हाव नी। हानू। अब डोकरीन मरणे डर लाग। मरे हुए मनख्यारो। हाव। डोकरी हानू घुंगटो काढ मेली। पण आ डोकरी काई किदी, डोकरीन आंगडी पिवशी रेती ती। हाव। पिवशी। पिवशी, पिवशी। अन पिवशी सपारी खवाय डोकरी कन अडकिता। हाव। अडकिता ती आता येच पाळली ती हानू देखो। हा। अन डोकरी के मार। ए ज्ञानी साहेबा। डोकरी रो। हाव। अब माई बाई बापडी।